मांज धो रे, माँ देखही त मोर जंगाही। तुमन मया करत हो, ये त मांजा धोवा जी। तोर बर मैं आषाढ़ सावन माघ पूस। का करत हस टूरा? तैं मांजत धोथस का रे? ना बहू, ये माँ मांजे धो नइ जाने, ओकरे बर सिखोत हंव एला। तोर रंधना गढ़ना हर मन मोहनी। अरे बस कर भाई। ना बहू, ये अम्मा त रांधे नइ जाने, ओकरे बर सिखोत हंव एला। खाओ सकत नइ हस रे, माँ देखही त मोर जंगाही, खवात हस कहिके। नइ जंगाय जी, तू सब ला संभाल डारथा। खवावा एती। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। वाह, बढ़िया करत हस बेटा। और अभी तो रुको। ना बहू, ये माँ खाए जानत नइ हे, ओकरे बर खाए बर सिखोत हंव। रुका जी, मैं बाहिर बैठ के आत हंव। रुक, तैं तो नवा बहू अस, तैं कहाँ जानबे बैठे? जा बेटा, एकर बदला तैं बाहिर बैठ के आबे। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? चल।